मन में कपटी कपटाय गए, निज ओरण में ठेर गए। है ना घोड़े रा जठे बे बैलगाड़ी रुकी, बठे बे घोड़ा जका रुक गया है। और पीछे पीछे लूणकरण है, बे दूसरी राणी रा बे 1 रुपयो लियोड़ा, एक नारेळ, बड़ा भाव, बड़ा प्रेम रवाना हुया। बे घोड़ा आगे नहीं जा सक्या तो लूणकरण केवे है के सूर्य भगवान का पुत्र है, उदक भोम में बड़े कोनी। ए मर्यादा राखे, ई मर्यादा रेखा में नहीं जा सके, इण वास्ते आप नीचा उतर परा र घोड़ा ने ले लो। तो लूणकरण कहने अनुसार बे नीचा उतर परा बां घोड़ा ने ले गया, कोई खेजड़ी रो वृक्ष हो बठे घोड़ा ने बांध दिया है। लूणकरण बां ऊं थोड़ा सा पहला गया है। पहला जा परा गुरु महाराज रे चरण नमस्कार करियो, पिसरिया ज्यूं सांप लंबो है ज्यूं लंबा होया है। नमस्कार करिया, आदेश प्रणाम करियो, 1 रुपयो और एक नारेळ गुरु महाराज रे चरणा में भेंट करियो है। बे अड़सी घड़सी राजा रा कंवर हा जका, ने तो बां बूट उतारिया, ने बे जका भी खड़ग तलवार ही, ने बे अस्त्र शस्त्र हा जका उतारिया। सीधा ही जार खड़ा रह गया, भई म्हारो भी महाराज आव आदर करी, ने बीकाने के राजा रा कंवर हा इण वास्ते कही, राजा जी आओ थारो स्वागत करां। बे बियां अडीके। तो गुरु महाराज रे तो राजा और प्रजा, रंक और फकीर, गरीब अमीर सब बराबर है, बाने तो कीं करणो कोनी। तो लूणकरण जी 1 रुपयो और एक नारेळ बड़ा प्रेम भाव भेंट करियो। तो जसनाथ जी महाराज कियो, आओ बीका नरेश। कियो मतलब बीकानेर का राजा तू ही बणी अबे बीके जी रे बाद रे मांयने। इयां कहता ही बांरे मन रे मांयने एक एड़ी अग्नि प्रगट हुई, ज्यूं अग्नि रे मांयने घी डालां तो बी टाइम रे मांयने अग्नि री आ ज्वाला कितनी तेज हुए, ज्यूं बांरे आ ज्वाला है जकी तेज हुई कि महाराज थे राज देवणिया कुण हो? इस साथ रे मांयने मुंथो जी नाम मुनीम हा, बां कियो भई ओ तो माया रो भूखो, 1 रुपयो और एक नारेळ दियो, इण वास्ते राज दे। तो आपां कनी बे रुपया जका भेंट करूं। तो बां खड़ा खड़ा ही बा रुपया री थैली जकी पटकी है। तो जसनाथ जी महाराज कने एक छड़ी बी अलग अलग कर दिया। हाथ लगायो कोनी, हरे जी महाराज ने केवे, हरा रे हरा 10 है, ईं रे मांयने खोटा र 10 है खरा। हरा रे हरा 10 है, खोटा र 10 है खरा। खोट तो खोटा ने पड़सी, और देव दरगा तो खरा ही चढ़सी, और बीकानेर को राज अब लूणकरण करसी। इयां कहता ही बांरे अग्नि भड़ तेज हुई। कियो महाराज साधु महात्मा रो देवड़ो कदी राज मिले कोई है नहीं। राज तो कोई पूर्वली कमाई रो, कोई पुरुषार्थ करोड़ो वे जणा ही राज मिले। कियो भाई मैं कने तो राज देवण ने कांई है, थे थारा भाई हो तो इणने कीं तो देवो। एक कियो मैं देवां इने धूड़ नहीं रही तो। के कियो नहीं रही तो देवां भाटे री। तो जसनाथ जी महाराज कियो सत्य वचन है, धूड़ रे मांयने धरती आ गई और भाटे रे मांयने गढ़ आय गियो। तो गुरु महाराज पाछो केवे के गढ़सी जी सुन लीजिए, तुमसे सरे नहीं काज। सार बचन जसनाथ को अब लूणकरण ने मिल गयो राज। सार बचन जसनाथ रो लूणकरण ने राज मिल गयो। तो बे अड़सी घड़सी एक साल है, दुसालो है जको गुरु महाराज ने भेंट करियो, तो गुरु महाराज कियो हरे ने के हरा आपां रो दुसालो है जको भंडार मांयने रख दे, कोठार मांयने रख दे। तो कोठार भंडार जको भी हो बांरे वो धूणो ही हो, तो बी धूणे रे मांयने होम दियो है। तो बां मन में विचार करियो, देखो संत महात्मा तो है बण है, तो संत महात्मा लायक ही कोनी, ठा ई कोनी, तो ओ तो ओढ़ण ने काम आवे रे धूणे में मेल दियो। बाद रे मांयने कियो भई थारो तो राज अबे चल्यो गयो। कियो महाराज थे राज देवणिया कुण और अठूं निकळ जियो, थारो धूणो है जको हटा लो, और अठूं रवाना हो गयो, आ तो भूमि तो म्हारी है, म्हारे पिता रे नाम है। तो जसनाथ जी महाराज ने बे कई प्रकार हूँ तानो मारे के महाराज थे छोटी उम्र मांयने अठे धोरे माथे आ गया, थाने घर का निकाल दिया, कांई कारण थे क्यों आया, या थारे कोई कमावणे री आस कोनी, और थाने कांई ध्यान पड़ियो खोटा खरा रो, थे कोई दूध हुनार गो है, कांई बात है? ये हिसाब जसनाथ जी महाराज ने कई प्रकार हूँ बे केवण लाग गया है। तो जसनाथ जी महाराज कियो भई म्हारो तो दूध केटा हुनार गो है, केटा जाट गो है, केटा ब्राह्मण गो, किरो ही है। थे पहल के जन्म में कांई, आ बात मन ध्यान में। अड़सी घड़सी मेघ जी और मोते जी ने केवे, थे पहल के जन्म में कांई, बीरी तो बात मन ध्यान में है और तुम्हारी बात थाने ध्यान में कोनी। तो बां कियो महाराज एड़ी बात है तो म्हाने बताओ, मैं पहल के जन्म में कांई हाँ। तो अड़सी घड़सी ने केवे, थे तो हा दो राजा, नहीं दो हा साधु। और बी मुंथे जी ने केवे तू हो रेगर। तो तेरो तो काम हो जको केवे रेगर हो तो चामड़ा रंगणे रो, ए हा दो राजा घड़सी और अड़सी। कोई तीर्थ यात्रा जावे, बीच रे मांयने बरसात आ गई तो ए दौड़ परा थारड़ी कुटिया दिखी। इण वास्ते तैं और तेरी धर्मपत्नी और ऊपर चामड़ो पूरी रात ताणोड़ो राख्यो, बरसात हूँ, गड़ा हूँ बचावण वास्ते। इण वास्ते तैं संतां री सेवा करी जणा तू आंरो मुनीम बण गयो अबके जन्म में। और आ है तीर्थ है, व्रत है, करिया है, तो जोगी हूँ राजेश्री बण गया, जोगेश्वरी हूँ राजेश्वरी बण गया। और अबके आ कई उल्टा काम करिया, कई ने चीना चबावण दिया है, संतां हूँ कुबत करी, तो अबे राजेश्वरी हूँ नरकेश्वरी बणी, अबे नरक रा अधिकारी हो गया। आ बात की तो बां कियो महाराज, आ बात म्हारे मने कोनी, तो कियो फलाणी ठोड़ थारा बे शस्त्र है जका एनाण सेनाण मिल जी। तो बे बठे गया तो बांरे वो मुंथे जी री बा झोंपड़ी रा कोई एनाण हेनाण मिलिया, ज्यों हड़प्पा रो मोहनजोदड़ो री बे गुफा रे मायने बे मिली है मूर्तियां री, ज्यों बांरो भी मिल गयो। तो बां मन में विचार करियो के आ महाराज ने इतो काई ध्यान पड़े। तो बीं टाइम में जसनाथ जी महाराज बाने केवे, सामळ राव, सामळ राणा, सामळ खान बड़ा सुल्तान। सामळ जो हिंदू रो मुसलमाना, अनंत बाबे आज उपाई, सामळ जो जुग संसारा। जन्म मरण रा बछेवा नहीं होता, नहीं कोई होता हेत पियारा। माई नहीं होता, बाप नहीं होता, नहीं कोई होता पुत्र परवारा। जसनाथ जी महाराज के आ तो एक जन्म री बात बताई है, ने तो जद जन्म मरण होतो, ने कोई माता पिता होता, एक अनंत भगवान केवल एक ही होतो। और पूरे संसार में ने धंधुकार ही धंधुकार होतो, ध्यान ही कोनी पड़तो, अगुणी करने, आथुणी करने, कोई ध्यान नहीं पड़तो। सातों सायर बे नहीं होता, नहीं कोई होती नदी झीलारा। अटकुल पर्वत बे नहीं होता, नहीं कोई बणी 18 बारा। बिघन मंडल में छत्र नहीं होता, नहीं कोई होता अमर तारा। चौवा खंडा 21 बिरमंडा, एक परलय होता धंधुकारा। आज रा घड़सी काई मन बूझो, जद रा देवां बिचारा। एक बचन में बचन उधारिया, फेर रच्या अवतारा। जसनाथ जी महाराज के म्हारे शंकर भगवान है जका कौल कर लिया के युगो युग में म्हाने प्रगट होणो पड़ी राक्षसां रो सार करने वास्ते। तो शंकर भगवान तो सार धीरे धीरे ही करे, क्योंकि बे तो बैल पर सवार है, तो बैल तो धीरे ही चाले। और ब्रह्मा जी महाराज गुरुड़ पर सवार है, तो गुरुड़ तेज चाले, इण वास्ते बे जनसंख्या जकी वृद्धि ज्यादा ही करे। और ब्रह्मा जी महाराज एक जको भरण पोषण करे आपां लोगां रो। तीनां देवता रा अलग अलग काम है, तो शंकर भगवान बैल पर सवार, इण वास्ते सार बे बीं हिसाब ही करे। इण वास्ते ही गुरु महाराज कियो भी, म्हारे शंकर भगवान है जका कौल करोड़ा है, एक बचन में बचन उधारिया, फेर रच्या अवतारा। आज रा घड़सी काई मन बूझो, जद रा देवां बिचारा। पात बेवड़ा के समद भरियो, किण विध लिंगसो पारा। आगो संसार रूपी सागर यूं थे पार कीकर हुओ, कर्म तो एड़ा करिया। बीं टाइम रे मायने बे के महाराज बातां म्हाने मत करो, थे थारो धूणो जको उठा लो, रवाना हो जियो। तो जसनाथ जी महाराज बाने गेला बणा दे। तो गेला बणा दे, वे जावे बीकानेर कानी और पाछा घूमता घूमता कतरियासर धोरे आ जावे। वे पागल हो गया, गेला हो गया। बाद रे मायने कोई कारण हूँ वे घर चलिया गया। लूणकरण जी महाराज कियो, महाराज मेरो राज किता वर्ष रही? के 350 वर्ष तक रही। जद ताई तू संतां री सेवा करी, गुरु महाराज ने याद करी, करणी माता ने ध्यान राखी, बीं टाइम रे मायने तेरो राज रे जी। बाद रे मायने अंग्रेजां रो राज आ दिया, गुरु महाराज पहला ही फरमा दी, राजपूत रो राज घड़सी ने कोई कान हलावेला, एको तार लगावेला बिना, पहला तार वाला फोन तो नी, तार हूँ बात होती, बी बात हुई। या गुरु महाराज पहला ही मतलब शब्द रो कंथन कर दियो, आग्यूं भांस दी। तो लूणकरण जी घरे चलिया गया, बी टाइम रे मायने बांरा पिता वीके जी रो मृत्यु होगी, तो राज सिंहासन किन मिलियो? लूणकरण ने मिल गयो। तो बे घर गया, बी टाइम रे मायने राजा तो लूणकरण बणोड़ा। तो राणी कियो भी आज संतां कोई कुबत कर ली रे, आज गेला कीकर हुया? तो लूणकरण कियो आज संतां कुबत काई करी, संतां कियो अठूं हट जाओ, 10 रुपया 10 खोटा करिया, संतां कियो भी थे तो दूध सुनार गो, कई प्रकार का बां वार्तालाप करी है। बी टाइम में मुंथे जी मुनीम कियो, अगर वो सोल है जको आपां ने पाछो दे दी जना तो आपां राज चलियो जाई, अगर वो सोल है जको ईं धूणे रे मायने जल गयो जना आपां राज गियो। तो सोल है जको गुरु महाराज पाछो दे दियो बाने। के एड़ा रो महाराज हरे जी ने कियो राखणो ही कोन आपां ने। तो बाने विश्वास हुयो आपां रो राज तो चली गयो। तो पाछी राणी और बे कंवर है जका बगी पर सवार ऊपर आया अर कियो महाराज आने की की ठीक करो। पुत्र कुपुत्र हुवे पण माता पिता कुपात्र हुया कोन करे। इण वास्ते टाबर आ कोई कुबत कर ली तो आप दया करो। तो गुरु महाराज के आ राज है जको अपने आप ही मिटायो। आपरे भजनां ही राज जको गमायो, घमंड करियो। तो बी टाइम रे मायने अबार गयो जको शब्द केर बाने सुणावे। के ईं धरती पर कई राजा आया जको घमंड कोनी करियो, अहंकार कोनी करियो। बीकानेर को कितोक तो टुकड़ो है, इने देख थे घमंड कर लियो और घमंड कर लियो जण थारो राज जको चल्यो गयो। इण धरती रो राजा इंद भणीजे, सो बांरो राज केवाणो। ईं धरती रो तो पति और धणी कुण है? केवल इंद्र भगवान ही है। धरती माता आस करे जण बरसात करे और 36 प्रकार का मेवा मिष्ठान ईं धरती पर प्रगट हुवे। और आपां लोग हां जका तो केवां तो धरती माता, तो धरती माता नाम लेवां जण आपां तो बांरा पुत्र हां, धणी बणां खुद के आ धरती म्हारी है। तो आ धरती केवे म्हारो धणी एक इंद्र राजा ही है। आ धरती के म्हारो धणी राजा इंद्र, अकी अलख रा थाणा। आ धर के मैं सबने गिलगी, पाप्यां क्यूं बांटो पाणा। राया जिता हुया राजवी, जिता जमी रा दाणा। ओदर मांई अंत समाया अर कई राजा अर कई राणा। धरती माता के मेरे पेट रे मांयने कई राजा अर कई राणा है जका ज्यूं रेत रा दाणा है, कण कण है, जिता रो राजा राणा है जका मेरे मांय समाहित हो गया, तो भी मृत्यु लोक रा आदमी है, आ केवे धरती म्हारी है, धरती म्हारी। तो धरती तो माता है, संसार में चार माता, पहली माता धरपति, दूजी माता माय, तीजी माता वनस्पति, चौथी माता गाय। तो ईं धरती माता रो काम सब ऊंचो। आ धरती माता नहीं हुवे तो अन्न की उत्पत्ति कोनी हुवे, अन्न बिना मनुष्य री उत्पत्ति हुवे कोनी। तो केवे बुरो समावे धरपति, जन्म दिखावे माय, पड़दा ढकण वनस्पति, दूध पीवण ने गाय। सिद्ध देवो जी के चारूं ही मात केवाय। चार माता में धरती माता है जकी सर्वश्रेष्ठ पहली माता है। ओदर मांई अंत समाया अर कई राजा कई राणा, द्वापर में हुई द्रौपदा, भोज घरां री भाणा, रावण रे घर हुई मनोदरी, दैत गया खेंखाणा, नुआ कपड़ा निर्मल न्हावे, पछे वे पुराणा, साथे नहीं चाले सूत का तागा, अंत समय जावे उबाणा। महाराज केवे अंतिम समय रे मांयने तो सूत रो तागो है जो कोई साथ में कोनी चाले। जन्मे जणा नग्न अवस्था में आवे और जावे जणा भूखो जाणो पड़े। इण वास्ते ईं धरती माता हूँ नमस्कार करणो चाहिए, प्रणाम करणो चाहिए, ईरी सेवा करणी चाहिए। धरती माता री सेवा करणो है कि उठता ही यूं नमस्कार करणो, ज्यादा हूँ ज्यादा पेड़ लगाणा। ओ धरती माता रो कपड़ो है जको, वस्त्र है जको कांई है, पेड़ ही है। क्यों नी धरती माता थे बड़ा इंद सरीसा भरतार, पैरणे हरिया कांचला पछे ओढ़णे मेघ मल्हार। हरियो कांचलो धरती माता रो स्वरूप कन हवे के ज्यादा घास हो जावे, हरियो ज्यादा पेड़ पौधे लगावां तो धरती माता खुशी हुवे। संत महात्मा कही धरती माता ने देखो आपां कितु कई प्रकार को दुख देवां, पर कई प्रकार को मल मूत्र त्याग करां, गुटखा खा खा लोग ई पर पीक थूके, तो भी आ धरती माता में कितनी सहन शक्ति है, बहुत ही गजब सहन शक्ति है। ईरी आपां यूं ईरी रेत है जकी सिर पर नहीं लगावां, यूं नमस्कार नहीं करां, तो महाराज के आ मूर्खता री बात है। तो इण धरती रो राजा इंद भणीजे, सो बांरो राज केवाणो। रावज राणा कई घड़सी आगलिया, जां कोई गर्भ नहीं आणो। कई राजा राणा होया जका घमंड करियो कोई नहीं। गर्भ गियो उण चकवे चकवी, रैण बछेवो पायो। इण धर ऊपर छव चकवे नर, वां कोई गर्भ नहीं आणो। ई पर कई चकवे नर हुया, बां ई घमंड करियो कोनी। घमंड किण करियो के चकवो चकवी दो जानवर हा, दो पक्षी हा, बां घमंड करियो तो ही भगवान बांरो खेह नाश कर दियो। जकी टाइम में रामचंद्र जी महाराज त्रेता युग में अवतार लियो, रावण है जको सीता माता जानकी ने हरण कर ले गयो, तो राम जी महाराज और लक्ष्मण जी महाराज सीता माता ने जोवे ढूंढे। बी टाइम रे मायने चकवो चकवी दो जानवर हा, दो बा चकवी है, बा स्त्री जकी आपरे पति ने पूछे के ए दो मानवी रात रे समय रे मायने क्यों घूमे, क्यों फिर रिया, क्यों रुदन करे? तो वो चकवो केवे, ए मानवी नहीं है, मानवी ने पैदा करणिया भगवान है। तो कहे घूमे क्यों? के आंरे साथे स्त्री जकी ने रावण नाव करके राक्षस वो ले गयो। तो बा चकवी हंसी के जणा तो आपां ही ठीक हां, तो ए केंगा भगवान। आपां देखो एक डाल पर पक्षी होता हुई किता प्रेम बैठा, ए भगवान अर आंरी स्त्री लोग ले गया। तो भगवान नो बात सहन हुई कोनी, भगवान बांरो बछेवो कर दियो। रात रे समय रे मायने चकवो चकवी एक डाल पर नहीं बैठ सके, अगर बैठ जावे तो जल जावे। आज भी वो वचन है जको महाराज रो लागे, सराप लाग्यो। तो कहे गर्भ गियो उण चकवे चकवी, रैण बछेवो पायो, रैण नाव रात रो है। तो चकवी केवे चकवे ने, के चकवो केवे चकवी ने, मतलब जटे को रात नहीं पड़े बी देश में आपां हाल जावां। बा चकवी केवे, हे पति देव, जटे रात नहीं पड़े, दिन ही दिन रेवे, तो बठे हाल जां जको आपां रो सराप लागू हुवे कोई नहीं। तो पाछो चकवो केवे के रैण चहुं दिस होत है, सूर चहुं दिस होत, गेली राणी बावली किरता करे सो होय। मतलब रात ही हर जगह है, दिन ही हर जगह है, तू भले किसी मतलब भूमि में किसी देश में चली जा, तो भी आपां रो सराप भगवान दे दियो जको लेख है, जको लिख दिया, अब टल नहीं सके। हर लिख्या सो बेमाता लिख्या, लिख लिख पाळ्या अंट। राई घटे न तिल बधे, रे रे जीव निसंक। राई और तिल में फर्क कोनी, जितो ही फर्क कोनी। फेर सराप किण दियो के गरब गियो बागां री कोयल, रंक कुरंक कर डारियो। अड़सी घड़सी ने केवे देख बागां री कोयल ही जकी मीठी बोले। एकदम बिलो कलर हो जको सफेद हो। तो राम और लक्ष्मण आगे गया तो कोयल मीठी बोली तो बीं टाइम रे मायने बिने कलर है जको कालो कर दियो कोयल। तो कोयल ने ध्यान पड़ियो तो कोई है तो भजनी पुरुष, कोई भगवान ही है, इण वास्ते आपां रो कलर पहला तो सफेद हो, अब कालो हो गयो, इण वास्ते बा भगवान पुकार करे के सुख आंबा सुख आमली सुख में गायो गीत, मैं नहीं जाण्यो राजा राम जी थारी गमगी सीत। मने ध्यान कोनी हो थारी सीता है जकी हरण होगी, इण वास्ते मैं तो आंबा खा परी मीठी बोलगी तो मेरो बैण है, अमृत वचन है जको सहमी राख्या। अगर वो वचन राख दियो तो कोवे रे मायने मम कोई फर्क कोनी है। देखो बोली रे कारण ही कोवो और भी कोयल रे मायने फर्क है और कोई फर्क कोनी। हाँ, कागा किसका धन रे कोयल किसको देत, एक जीभ्या रे कारण जग अपना कर लेत। केवल बोली रे कारण पहचान है, तो भगवान रे कहणे अनुसार बांरो वचन है जको सहम राख्यो। तो गरब गियो बागां री कोयल, रंक कुरंक कर डारियो। गरब गियो पहाड़ां री चिरमी, मुख कालो कर डारियो। चिरमी जकी सुनार तोल्या करे सोनो, के इतो चिरमी हुयो है। बिणी घमंड करियो के मऊं छोटी कोई कोनी, पण मऊं सुंदरी कोई कोनी। लाल सुरंगे तो मुख पर टीकी कर दी। एक मुख पर कोई टीकी कर दे तो लारलो शरीर, लारली बॉडी चाहे कितनी सुंदर हो, फिर कोई महत्व रहे कोनी। गरब गियो पहाड़ां री चिरमी, मुख कालो कर डारियो। गरब गियो रत्नाकर सागर, बीरो नीर खारो कर डारियो। रत्नाकर सागर घमंड करियो के मेरे मायने 14 रत्न है, मेरो नाम खीर सागर है, बिना शक्कर बिना दूध हूँ मेरी खीर बन जावे। जकी टाइम में ब्रह्मा जी महाराज कनूं वेद है जका शंखासुर दानव खोस लिया है। तो भगवान बे वेद पाछा लेवण वास्ते गया तो वो शंखासुर दानव भी समुद्र मायने कूद गयो रत्नागर में। तो भगवान कहे भाई मेरो चोर है ईरे मायने आ गयो, तू निकाल। तो समुद्र कहे महाराज मैं तो चोर और साहूकार, मेरे मायने कई बस है, मेरो नाम रत्नागर सागर, मैं तो निकालूं कोनी। तो बीरो ही घमंड हो तो बीरो दूर करियो, 14 रतन है जका मथन कर परो। ज्यूं बिलावणो करे, ज्यूं मथन कर बे 14 रतन निकाल और बी समुद्र ने खारो कर दियो। आज भी समुद्र रो पाणी है जको खारो है, चिड़ी चोंच ही नहीं भर सके। अब समुद्र पाछो हाथ जोड़े के महाराज मेरो पाणी मीठो कना होई, तो जसनाथ जी महाराज शब्द रे मायने कियो है कि तेरो पाणी मीठो जद होई, जद कलयुग रे मायने घोर कालंग नाम एक राक्षस पैदा होई। आज भी वो राक्षस है, बीरी फौज है जकी चाले, वो सूर्य भगवान नूं युद्ध करे। सूर्य भगवान की बारियां रोके, जो सूर्य भगवान कनाई कठी उग जे, कनाई कठी उग जे, सैंस बारियां। जकी टाइम रे मायने बी कालंग दानव ने राक्षस ने खत्म करी, वो लोही हूँ भरूड़ो खांडो है जको समुद्र मायने धोई, जक दिन मीठो। तो संत महात्मा कियो, दुनिया में बाइंदा बाजे कालंग दानव मरसी, ले खांडो गुरु समद पखोली जन सागर मीठो करसी। जकी टाइम में वो समुद्र रो पाणी जको मीठो होई। अब अड़सी घड़सी ने कहे देख समुद्र मोटो कोई कोनी, जके ही घमंड करियो, तो बीरो ही महाराज खेनाश कर दियो, बीने खारो बना दियो। गरब कियो रत्नाकर सागर, नीर खारो कर डारियो। गरब कियो लंकापत रावण, बीरो तोड़ियो सबल ठिकाणो। लंकापति रावण, बीने लंका रो पति बना दियो। भगवान री सेवा करी शंकर भगवान की, तो सोने री लंका लिख दी। पण दीनो राज बिलस नहीं जाण्यो, पण गरबियो गियो गेदाणो, गरब कर लियो, सीता माता ने हरण कर ली, तीन लोक री जानकी जके री हरण कर ली, तो भगवान बीरो खेनाश कर दियो। गरब कियो लंकापत राणो, तोड़ियो सबल ठिकाणो। मनोदर राणी रो कहियो नहीं मान्यो, बीरो जमियो राज गमाणो। बीरी पटराणी कुण ही? मनोदरी राणी ही। सात सतियां मायने मनोदरी है सती है। सीता, कुंता, द्रौपदी, अनुसया, रिस नार, तारा दे मनोदरी, सात सती संसार। तो मनोदरी बीने घणो ही समझायो के पिया तू क्यों लायो नार पराई, तू आ नार पराई है जकी के काम ले रह्यो? तो वो रावण पाछो कहे कि लंका सरीसा कोट हमारे, समुद्र सरीसी खाई, मेघनाथ सा पुत्र हमारे, कुंभकर्ण बल भाई, 1 लाख पूत 1.25 लाख नाती, वो करतो मान बढ़ाई। मेरे एड़ा एड़ा सूरबीर है, तेरो वो राम लक्ष्मण अठे आई कोनी सके। हाँ। तो वो पाछो कहे, के मतलब हनुमान जिसा पाई कहीजे, लक्ष्मण जिसा भाई। भाई। जलती अग्नि रे मायने कूद पड़े बे कोट गिणे न तेरी खाई। खाई। जलती अग्नि रे मायने बे कूद पड़ जे तेरी आ कोट खाई कितीक है, बे त्रिलोकी नाथ है, तू बाऊं वेमुख मत हो। अरे। तो महाराज कहे, वीर कितो साधन सूझ्या तो भी खे ना सूझ्यो। क्यों? के घमंड कर लियो, अहंकार कर लियो। के दास सगराम, मैं भूंडी रे भाई, लंकापति रो राज खो दियो इण बाई। इण बाई जादू किया पूरा 56 करोड़, केरूं सगळा सारिया कर्म कंस को फोड़, कर्म कंस को फोड़ जरासन की जान गमाई। के दास सगराम, ए भूंडी रे भाई, अहंकार है जको महाराज कहे भूंडो है। अनीति है जकी भूंडी है कि अनीति से जाते राज तेज और वंश, तीनों ताला दे गया। देखो रावण और केरूं कंस, तीनां रे ताला लाग गया। तो मनोदरी बार बार समझाओ तो बो कहे, नार मने शिव जी रो वरदान, तेरो काई करी भगवान, मने शिव जी रो वरदान है, तेरो राम लक्ष्मण तो एक बनवासी है, राजा दशरथ रा बेटा बेटा आई कोन सके। तो बी टाइम रे मायने जकी टाइम में पूरी अयोध्या ने जला दी है, तो रावण ने बा मनोदरी कहे, तू अजी भगवान ने आ सीता है जकी सौंप दे, और तेरो भगवान है तेरे पर दया कर दे, और मने तेरो अब शहर समूळ है जको नष्ट होतो दिखे, मने सपनो आयो, क्यों बा भगत ही, बा भगवान की माला फेरती। तो रावण कियो, सूरवीर की स्त्रियां कायरता की बात कोन कहे। रावण कियो, तू मेरी रानी हु परी आ बात केवे मने, अगर कोई दूसरी हुजे तो जीभ है जकी काट दूं। तू मेरी पटराणी है जण तेरे पर मैं दया राखूं, तो सूरवीर की स्त्री हु परी कायरता री काई बात केवे। मैं राम जी महाराज ने आ सीता जकी सौंपूं कोई नहीं। तो मनोदरी बार बार समझायो, नहीं समझ्यो तो वो महाराज केवे खेनास में चलियो गयो। कई पुत्र परिवार जको लार अंजलि देवणी कोन रियो। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती रा, कई राजा कई महाराजा तो भी लार अंजलि देवणिया नहीं रिया। क्यों महाराज, 80 करोड़ गजबंत, 10 अरब तुरी तुकारा, 36 करोड़ 50 पैदल लल 18, 70 लाख सावंत सूरा, 5 लाख 1500 राजा। उगतो सूरज भेकर चालतो, बाजता अमरापुरी में बाजा। सुर असुरा ने बस कियो, जाय सीतापति सो बैर भियो। विक्रम के बेताल ने लार अंजलि देवणी नहीं रियो। इती इती साधन सुविधा ही तो लार अंजलि देवणी नहीं रियो। तो गुरु महाराज केवे, 80 घड़ी थारो राज कितो के। और भगवान ही आपां ने केवे, भाई थारे तो कितनी सुख सुविधा है, रावण जेड़ो तो कारावार की होई कोन, तो भी भगवान वेमुख हुयो। हिरणाकुश मुजरो कियो, रावण कियो है जुआर। सगरामो के देख लो अजू खात है मार, अजू खात है मात, बीत गया जुग चार। चार। बीत गया जुग चार, लोग नकलां कर कर कूटे। कूटे। हिरणाकुश मुजरो कियो, रावण कियो जुआर। जुआर। मतलब चार जुग बीत गया तो ही देखो दशहरो त्योहार है तो रावण को पूतलो बणार आज भी लोग जड़ावे, बीने नष्ट करे और धूड़ उछाळ उछाळ बीरी कुशोभ्या करे। तो देखो भगवान वेमुख वे जको आ वे, इण वास्ते भगवान को नाम लेणो चाहिए, भगवान को प्रेम करणो चाहिए। प्रेम है जकी चीज सब मोटी है। क्यों सबसे ऊंची प्रेम सगाई, दुर्योधन के मेवे त्यागे, साग विदुर घर खाई। दुर्योधन का मेवा जका भगवान त्याग दिया, साग केला रा छिलका जका विदुर के घर परमात्मा प्रेम हूं लिया। भगवान के प्रेम है जकी चीज सब मोटी है। प्रेम कीकर होणो चाहिए, ज्यों दूध और पानी रे कितो प्रेम है। देखो, 5 किला दूध है, बीरे मायने 5 किला आपां पानी मिला लां, तो दूध में एड़ी शक्ति है, वो आपरो बीने रूप दे दे, सफेद कर दे। तो केवे, पेसंग नीर में खीर मिल्यो जब देगुण आप समान कियो है। पेसंग नीर खीर मिल्यो जब देगुण आप समान कियो, आप रे समान बणा दे वो गुण है कीं में, दूध में। पेसंग नीर में खीर मिल्यो जब देगुण आप समान कियो है। पाप लग्यो इन खूरण के, ताप लग्यो इन खीरन के, नहीं जलियो आप जलियो है। जकी टाइम आप अग्नि पर बीने चाढ़ां, तो पहला कुण जली के पानी जली। पानी क्यों जले? पानी नष्ट क्यों? के देखो, मेरो मित्र है जको मने गुण दे दियो, इण वास्ते पहला हूँ जल ज्यूं। तो वो पानी जलता ही पछे दूध ने काई आवे के क्रोध आवे। दूध के मेरो मित्र ही जल गयो जण आपां रेर काई करां, तो वो भी जकी भी देगड़ी वे भी उपण उपण वो अग्नि रे मायने कूद कूद पड़े। बाहर निकले। बाहर क्यों निकले? तो बीने केवे भाई तेरे कोई बचणे रो उपाय है के मारो मित्र पाछो आवे जण हूँ पाछो थे आ सकूं। तो देखो उपणते दूध रे मायने आपां पानी रो छिड़को लगाता ही वो पाछो शांत हो जावे। हाँ। तो बियूं ही परमात्मा के बेड़ी मित्रता होनी चाहिए। ताप लग्यो उन खीरन के, आप जलियो नहीं आप जलियो है। छीजत नीर घटियो पद्मावत, कूद अग्नि में जाय पड़ियो है। पाछो जब जळ आण मिले तब मित्र कियो, तो ऐसो ही कियो है। मित्र करणो, भगवान मैत्री संधि करनी है तो दूध और पाणी रे वे ज्यूं होणी चाहिए। इण वास्ते संत महात्मा अटसी घटसी ने केवे गुरु महाराज के मनोदर राणी रो कयो नहीं मान्यो, बीरो जमियो राज गमाणो। दशासुर जाय संताया तपसी, काया रो कंस ताण्यो। बी नगरी रे मायने, लंकापुरी रे मायने कोई तपसी हा जका तपस्या करया, कई के 88,000 हा, कई इण शब्द रे मायने दो तपसी बताया। रावण कियो बी सतरियां ने मेलिया, बां कनूं भूमि रो है जको डाण ले रहो, कर ले रहो, तो बे सतरी लोग गया है। तो कई के चिटली आंगली रो रकत है जको वो भांडो भर परो दे दियो। कोई के जंघा फाड़ परो रकत, जिस प्रकार बा रकत रो भांडो भर, बर्तन भर दे दियो। तो बां कियो, ई मायने कांई के ई मायने रावण की मौत है और कीं कोनी। ले जा रावण ने दियो तो रावण कियो, आ बात की है तो कोई जनकपुरी है, राजा जनक री, बीं रे मायने ओ भांडो है जको गाड़ियो। तो बे सतरी लोग है जका जनकपुरी में गाड़िया है तो 7 वर्ष तक बरसात कोनी हुई। तो जनक भगवान पुरी पूछ्यो है ब्राह्मणां ने के बरसात कोनी हुई, इणो कांई कारण है? तो ब्राह्मणां कियो बी राजा राणी थे हळ खींचो और बीजो नी, तभी बरसात हो सके। तो जनक राजा और राणी हळ खींच्यो है, बीज्यो है बीज, सोने री हळ और चांदी री चाऊ है, बी हळ ऊं बाणो है। तो खेत खड़ियो बी टाइम में बी चाऊ ऊं बो घड़ो निकलियो है। बीं रे मायने सीता माता प्रगट हुई बां ऋषियां रे खून द्वारा, और बीने रावण ले गयो और बीने रावण की मृत्यु हुई। जणा महाराज ई शब्द रो कंत ने करियो के दशासुर जाय संताया तपसी, काया रो कंस ताण्यो। फेर जसनाथ जी महाराज के देखो भगवान की भक्ति करी तो बांरो कांई हुयो के सतयुग में पेलादो सीधा, जां शिव शंकर जाण्यो। सतयुग रे मायने जको सतयुग है जको 17,28,000 वर्ष को हो। बीं रे मायने पेलाद जी महाराज हिरणाकुश का बेटा, बांने मना करियो के भगवान को नाम नहीं लेणो। बीं रे बावजूद ही बां भगवान को नाम लियो। तो महाराज के भक्ति के बस भगवान, देखो भक्ति करके, भक्ति में भगवान को वासो है, पण भक्ति करिया हूं ध्यान पड़े, भक्ति में कितनी शक्ति है। भक्ति से प्रहलाद देखो पिता से विवाद किया, दृढ़ निश्चय होकर जिसने हरि जी को याद किया, भगत को बचाया हरि, असुर को बर्बाद किया। भगत ने बचा दियो, असुर ने बर्बाद करियो, नरसिंह रूप धारण कर और कई प्रकार का वरदान हिरणाकुश ने दियोड़ा, आकाश मरूं नी, पताल मरूं नी, 12 महीना मरूं नी, सात बारह मरूं नी, अस्त्र मरूं नी, पाती मरूं नी, स्त्री मरूं नी, पुरुष मरूं नी, कई प्रकार का वरदान हा। बे पूरा वरदान पूरा कर बी नखां ऊं है जको चीर परो खत्म करियो। इण वास्ते ही महाराज कहे, सतयुग में पेलादो सीधा, जां शिव शंकर जाण्यो और 5 करोड़ मानखे रो तारेव करियो। सतयुग में पेलादो सीधा, ले कुटुम हर नाम लियो, 5 करोड़ियां ले सुरग पंछियो, करणी रे बळ ले तरियो। त्रेता युग में राजा हरचंद, नीच तणो घर नीर भरियो, 7 करोड़ियां ले सुरग पहुंच्यो, हरचंद हर रो ध्यान धरियो। त्रेता युग में राजा हरचंद हुयो जको देखो, एड़ो एड़ी समय आगी बां रे मायने तो नीच घर पाणी भरणो पड़ियो और 7 करोड़ मानखे रो तारेव करियो। जुग द्वापर पांचों पांडु, जां भगवान पिछाण्यो। द्वापर मायने पांचों पांडु हा जका भंगुए में विश्वास करता, भगवान ने मानता, तो युधिष्ठिर जी महाराज 9 करोड़ मानखे रो तारेव करियो। युधिष्ठिर जी महाराज माता कुंता है जका सेंदे सुरग रे मायने गया, लारला पांडव जका हिमालय जार गलिया। तो क्यों के बा भगवान की भक्ति करी, अहंकार कोनी करियो। इण वास्ते जसनाथ जी महाराज कहे, देख भगवान की भक्ति करे और भगवान हूं वेमुख वे जकां रा दो रस्ता। आ ई बात अड़सी घड़सी ने कियो बी तई आओ भगवान हूं वेमुख हुयो है, भगवान आल चोल करिए जण तम ही आ बीती है। जुग द्वापर पांचों पांडु, जां भगवान पिछाण्यो। तो सतयुग तो हो 17,28,000 वर्ष को, त्रेता बाद रे मायने त्रेता युग आया करे, वो 12,96,000 वर्ष को, द्वापर हो 8,64,000 वर्ष को और कलयुग है जो कि 4,32,000 वर्ष को। तो कलयुग तो अभी 5 लाख किताई, 5000 और किताई वर्ष ऊपर आया। तो गुरु महाराज के गेला गड़सी गर्व नहीं करना, मैं थारो राज नहीं जाण्यो। भंगो बानो हेत कर मानो, जुग जुग जसवंत जाण्यो। भंगवे सूं चोळ करी राजा दरियोधन, जावते रो नाम नहीं जाण्यो। द्वापर की बात बतावे गुरु महाराज। अड़सी घड़सी ने कहे भंगवे सूं आल चोळ किण करी के दुर्योधन राजा हो जके। पांडु भंगवे में विश्वास करता तो भगवान पांडवां ने निमंत्रण दियो। कि म्हारे घर रसोई करनी है, तो बी टाइम रे मांयने एक खर ने बांध पड़ो, ऊपर भंगवी चादर, कियो अठे संत महात्मा जके भोजन कर आराम करे, तो पांडु जके परिक्रमा लगावण लाग्या। तो छल नांव दाणो जकी बा चादर खींची तो बठे भगवान खर को रूप और बठे भगवान है जको प्रगट हो गया चार भुजाधार। कियो भंगवे में भगवान बसे जे कोई मानो जाण, भंगवो मान्यो पांडवां बार कदी नहीं आई हाण। कोई प्रकार की कमी रही कोनी। तो कियो भंगवे सूं चोळ करी दुर्योधन जावते रो नाम नहीं जाण्यो। गेला घड़सी गर्भ नहीं करणा, मैं थारो राज नहीं जाण्यो। राज दियो बिक लूणकरण ने गोरखनाथ पिछाण्यो। लूणकरण ने राज मिल गयो है। कियो महाराज आने कीं ठीक करो, तो बाने गेला जका ने कीं सावळ करिया। सरदार शेर हूँ आगे 80 शेर घड़सी से दो गांव बस्या या वहाँ। बारे नाम पर दो गांव बस गया और बठे रा बे छोटा मोटा कोई मतलब जागीरदार बन गया। बारा भी आज भी कोट है जका बे मौजूद है। तो भगवान वेमुखिया जण देखो बीकानेर को राज जो कोई चलियो गयो। तो संत महात्मा कहे, उन्नत नाथा अनी निवावा करां गुरां मन भाणो। तीन लोक रा नाथ भजनीजे तणसर रच्यो थाणो। काळंग मारां कुळ बरतावां निकळंग नाव केवाणो। गुरु प्रसादे गोरख बसना श्री देव जसनाथ जी महाराज बांच्यो वेद पुराणो। बोलिए गुरु गोरखनाथ जी महाराज की।